Assalamu alaikum dear viewers. Welcome to Learner's Point. Learner's Point में आवाज़ भली कराएं. Today we will learn. अज असीं सिखंदासीं the present simple tense ज़मान हाल सादो. वो कीअं अचो त हेठि सिखूं. Present simple tense ज़मान हाल सादो. अचो त सभ खां पहिरियां definition आहे. Definition आहे we use present simple for the things we do sometimes or all the time. याने वस्फ़ ज़मान हाल सादो असीं उन्हनि शयुनि लाइ इस्तेमालु कंदा आहियूं जेकी असीं कॾहिं कॾहिं या अक्सर कंदा आहियूं. मिसाल वठूं कीअं. मिसाल ऐं उन खां अलावा मिसालनि खां पहिरियां ॿी भेण जी थोरी बस कयो. And we use present simple for also for phrases. ऐं असीं हिन ज़माने खे फिकरनि लाइ बि इस्तेमालु कंदा आहियूं. उहो कीअं अचो त उनखे अचो सिखी वठूं. एग्ज़ाम्पल आहे मिसाल फिकरा फ्रेज़िस छा थींदा आहिनि. I promise मां वाइदो कयां थो. I agree मञा थो टीसी वग़ैरह. मतिलबु नंढा जेके जुमिला हूंदा आहिनि उन्हनि खे असां फ्रेज़िस चवंदा आहियूं. And for things that work on a timetable or on a plan. या वरी अहिड़ियुनि शयुनि लाइ जेके हिकिड़े टाइम टेबल या वरी प्लान्स मंसूबनि ते हलंदियूं आहिनि. एग्ज़ाम्पल था वठूं मिसाल कीअं. The train leaves at 7 o'clock. याने रेल 7 बजे निकिरंदी आहे. याने इन में टाइम ॾिनल आहे असां 7 बजे माना फिक्स इहो टाइम टेबल ते ईंदी आहे. इहो बि प्रेज़ेंट सिंपल जो जुमिलो आहे. या ॿियो नंबर जुमिलो आहे सफ़ीर opens his shop at 8:30 AM in the morning. याने सफ़ीर 8:30 बजे सुबुह जो पंहिंजो दुकान खोलींदो आहे. उनखां पोइ आहे the match starts at 6 o'clock. हिन जुमिले में फ्यूचर जी ॻाल्हि थो करे. मैच शुरू न आहे थी पर ॻाल्हि थो करे जेका मैच 6 बजे शुरू थींदी उनखे असां प्रेज़ेंट सिंपल में इस्तेमालु कंदासीं. इहे इन खे तव्हां वधीक स्टडी करण लाइ तव्हां ऑक्सफोर्ड प्रैक्टिस इंग्लिश ग्रामर जो किताबु आहे उनखे तव्हां मिसालनि खे स्टडी करे सघो था त उहो कीअं ॾेखारींदो आहे. वधीक तव्हां शॉर्टली ते ॿुधाईंदो. हाणे अचो त नोट पढ़ूं हिन जा कुझु. नोट हिन ज़माने में फ़ेल जी पहिरीं सूरत फर्स्ट फॉर्म इस्तेमालु थींदी आहे. नोट सिंधीअ में हिन ज़माने में फ़ेल अमरीअ सां दो आहे, ता आहिनि, ती आहे, दियूं आहिनि या किन जुमिलनि में थो, था, थी ऐं थियूं इस्तेमालु थींदा आहिनि. इहे कुझु निशानियूं आहिनि जिन खे तव्हां सिंधी में प्रेज़ेंट सिंपल जे टेंस खे ॼाणे सघो था. उनखे वधीक हेठि मिसाल में बयानु कंदासीं. फ़िलहाल हिन जा नोट पढ़ी वठूं. पहिरियों नोट थो ॾिए त हिन ज़माने जे बयानी जुमिले में फ़ेल सां ES, S ऐं IES इस्तेमालु थींदा आहिनि. अचो त कीअं सिखूं. नोट हिन ज़माने में जुमिलनि खे नाकारी, सवाली ऐं नाकारी ऐं ताक़ीदी बनाइण लाइ डू ऐं डज़ जो इस्तेमालु कया वेंदा आहिनि. डू ऐं डज़ खे इस्तेमालु कयो वेंदो आहे. नोट ताक़ीदी जुमिले में असीं डू ऐं डज़ जी जाइ ते असीं रियली बि इस्तेमालु करे सघूं था. याने कुझु नवनि क़ाइदनि मुताबिक़ असां डू ऐं डज़ पुराणनि क़ाइदनि मुताबिक़ असां डू ऐं डज़ इस्तेमालु कंदा हुआसीं पर हाणे जेका इंग्लिश में थोरी नवाण आई आहे उन हिसाब सां रियली बि इस्तेमालु कयो वेंदो आहे प्रेज़ेंट सिंपल में. नोट जेकॾहिं बयानी जुमिले में सिंगुलर नेम इट, ही यानी ही, शी, इट जेके सिंगुलर नेम आहिनि जेकॾहिं बयानी जुमिले में इहे फ़ाइल जी सूरत में अचनि था जिन उन्हनि जा फ़ेल O, X, CH
एस एच एस ते ख़तमु थियनि त असीं उन्हनि फ़ेलनि जी पछाड़ी में ई एस जो इस्तेमालु कंदासीं। अचो त मिसाल वठूं, इहो कीअं। मिसाल ॻाल्हि आहे, जॉन मोहम्मद वॉशिज हिज हैंड्स। तव्हां ॾिसंदा हूंदो जेको फेल आहे वर्ब, उन जे पोयां वॉशिज लिखियलु आहे, हूअं लफ़्ज़ आहे वॉश, हिते असां ई एस जो इज़ाफ़ो करे वॉशिज लॻायो आहे। यानी हिन मां साबित थो थिए त जेकॾहिं कंहिं इन्हनि फाइलनि सां जेकॾहिं फेल जे पोयां एस एस जॻह सां ई एस जो इज़ाफ़ो कंदासीं। ॿियो नंबर जुमिलो आहे यासिर अरफ़ात टीच ग्रामर। मतिलबु त यासिर अरफ़ात ग्रामर पढ़ाईंदो आहे। हाणे हिन में नवाण कहिड़ी आहे त इन फेल जेको आहे टीच, फेल टीच, उन टीच जेको लफ़्ज़ आहे फेल आहे, उन में सी एस आहे। हिते मथे बयानु करे आहियूं, जेकॾहिं सी एस चए था असां ई एस इस्तेमालु कंदासीं, असां इस्तेमालु कई आहे। या वरी टियों नंबर जुमिलो आहे मुज़मिल गोज़ टू कॉलेज। मुज़मिल कॉलेज वेंदो आहे। हाणे तव्हां ॾिसंदा हूंदव जीअं त मथे ज़िक्र करियां, जेकॾहिं फेल सां ओ थो अचे त पोइ बि असां ई एस जो इज़ाफ़ो कंदासीं, जीअं असां हिते ई एस जो इज़ाफ़ो कयो आहे। तव्हां उन्हनि खे वधीक सम्झण लाइ अंडरलाइन करे सघो था, जीअं मथो बि कयूं। चोथों आहे माई ब्रदर मिक्सिस वाटर इनटू मिल्क। जुमिले जी माना आहे मुंहिंजो भाउ खीर में पाणी मिलाईंदो आहे। ॾिसी सघो था त मथे ज़िक्र करे आहियूं, जेकॾहिं एक्स थी अचे फेल जे पोयां, असां पोइ बि असां ई एस जो इज़ाफ़ो कंदासीं, जीअं हिते असां इज़ाफ़ो कयो आहे, असां अंडरलाइन था कयूं। पंजो नंबर जुमिलो आहे त जमीला पासिस CSS एग्ज़ामिनेशन। यानी जमीला CSS जा एग्ज़ाम इम्तिहान पास थी करे। जेकॾहिं डबल एस थी अचे फेल जे पोयां, तब बि असां ई एस जो इज़ाफ़ो कंदासीं। इहो हुया ई एस वारा क़ाइदा। ख़बर पई त असां कहिड़नि फेलनि जे पछाड़ी में कहिड़ा लफ़्ज़ अचण सां ई एस जो इज़ाफ़ो कंदासीं। अचो त हेठि ॿियो नंबर क़ाइदो न खणो। नोट, जेकॾहिं बयानी जुमिले में ही शी इट सिंगुलर नेम जा फेल वाए ते ख़तमु थियनि, जेकॾहिं उन्हनि जे अॻियां यानी उन्हनि फेलनि जे अॻियां को कॉन्सोनेंट हुजे त असीं वाए खे ख़तमु करे IES इस्तेमालु कंदासीं। नोट खे सम्झणो पवंदो हुनखे। नाज़रीन, तव्हां ज़ाहिर तो ॾिसी सघो था त जेकॾहिं ही शी टे सिंगुलर नेम जा फेल जेके आहिनि वाए ते जेकॾहिं ख़तमु था थियनि, वाए ऐं उहो वाए बि पाण सां गॾु कॉन्सोनेंट खणे, वाए जॻह कोई कॉन्सोनेंट हुजे, तॾहिं असां वाए ख़तमु करे IES इस्तेमालु कंदासीं। अचो त एग्ज़ाम्पल्स वठूं कीअं। हाणे हिते आहे नवीद हसन फ्लाइज़ अ काइट। हाणे नवीद हसन लॻड़ उॾाईंदो आहे। हिते फ्लाइज़ जेको लफ़्ज़ आहे उहो ओरिजिनल लफ़्ज़ आहे फ्लाई, FLY, फ्लाई माना उॾाइण, उॾामण, उॾाइण। त असां उनजी वाए कटे IES इस्तेमालु कई आहे, फ्लाइज़ थी वियो आहे। जेकॾहिं FLY हुजे हा त वाए जॻह एल हुयो, एल यानी कॉन्सोनेंट हुयो, ऐं असांखे खपे बि हो त उहो उन सिर्फ़ु वाए खे ख़तमु करे IES इस्तेमालु कंदासीं। ॿियो आहे दरिया ख़ान फ्राइज़ एंड एग। दरिया ख़ान हिकु अंडो वारींदो आहे। हाणे इन में जीअं फ्राइज़ आहे, उन फ्राई जो बि ओरिजिनल लफ़्ज़ फ्राई आहे, फ्राइज़ जो FRI, त उन वाए ख़तमु करे असां IES मिलायूं। टियों नंबर आहे द लिटिल बेबी क्राइज़ ऑन फ्लोर। हाणे जेको नंढो ॿारु आहे उहो फर्श ते रड़ी थो करे। क्राइज़ ओरिजिनल लफ़्ज़ आहे क्राई। हाणे क्राई जो वाए कटे असां IES इस्तेमालु कयूं। चौथों आहे शी ट्राइज़ हर बेस्ट टू विन द कॉम्पिटिशन। यानी हूअ कॉम्पिटिशन मुक़ाबिलो खटण जी पंहिंजी सभ खां बहितरीन यानी वधि खां वधि कोशिशि करे थी। इहा ट्राइज़ जेको लफ़्ज़ आहे उहो असल में ट्राई आहे, कोशिशि करणु, असां वाए कटे IES इस्तेमालु कई आहे। पंजो आहे शाइस्ता ड्राइज़ हर क्लॉथ्स ऑन द वॉल। यानी शाइस्ता भित ते कपिड़ा सुकाईंदी आहे। ऐं ड्राइज़ जो जेको लफ़्ज़ आहे ओरिजिनल ड्राई आहे, उन कटे असां वाए खे IES इस्तेमालु कई आहे। अचो त इन जा इहो तव्हांजो वाए वारो क़ाइदो पूरो थियो। अचो त
असां ॿियो नोट त चयो त बयानी जुमिले में ही शीट ऐं सिंगुलर नेम जे ॿियनि फेरनि यानी मथियनि क़ाइदनि खां अलावा जेके असां क़ाइदा पढ़ी विया आहियूं इन्हनि क़ाइदनि खां अलावा पोइ बि जेकॾहिं फेल अचनि त असीं उन्हनि सां फ़क़ति एस जो इस्तेमालु कंदासीं। जेकॾहिं शर्त इहो आहे त मथियां जेकॾहिं क़ाइदा वाय वारा ऐं ई एस वारा इस्तेमालु न थियनि तॾहिं असां एस जो इज़ाफ़ो कंदासीं। अचो त हेठि कीअं ॾिसूं ऐं वधि खां वधि उहे थींदड़ आहिनि इस्तेमालु थींदड़। एग्ज़ाम्पल आहे इताद अली स्पीक्स ट्रुथ यानी इताद अली सच ॻाल्हाईंदो आहे। जीअं हाणे त जेको वर्ब आहे स्पीक उन सां एस लाइ स्पीक्स करे छॾियो आहे त ख़ाली एस जो इज़ाफ़ो कयो आहे छो जो हुते आई ई एस ऐं ई एस जो क़ाइदो अप्लाई नथो थिए। ॿियो नंबर आहे मोहम्मद सूमर मैक्स टी फॉर द गैस। जे मैक आहे MAKE उन सां एस मिलाए मैक्स करे छॾियो आहे यानी मोहम्मद सूमर महिमान लाइ चांहि ठाहींदो आहे त ख़ाली एस जो इज़ाफ़ो कयो। टियों आहे नादिर शाह लिसन्स टू म्यूज़िक यानी नादिर शाह मौसीक़ी खे ॿुधंदो आहे। हाणे त जीअं लिसन आहे लफ़्ज़ हुनखे एस ॾेई एस जो इज़ाफ़ो करे असां मिलायो आहे। चौथों आहे ही कम्स एट द अकेडमी वेरी अर्ली। उहा अकेडमी ते तमामु सवेर ईंदो आहे। जीअं कम लफ़्ज़ आहे कम जे असां अॻियां एस ॾेई असां ठाहियो आहे फेल खे क़ाइदो पूरो कयो आहे। पंजों आहे शी प्रिपेयर्स ब्रेकफास्ट फॉर अस। उहा असां लाइ नाश्तो तयारु कंदी आहे। हाणे हिते प्रिपेयर खे एस ॾेई प्रिपेयर्स करे छॾियो आहे। इहो हुया कुझु क़ाइदा ES IES ऐं ES वारा। उम्मीद आहे तव्हां हिन खे सिखियो हूंदो। अचो त हेठि लहो। नोट आहे नाकारी सवाली नाकारी ऐं ताक़ीद जुमिलनि में असीं ES S ऐं IS जो इस्तेमालु न थींदो आहे यानी न कंदा आहियूं। हाणे उहो कीअं छो जो हेठि त असां फॉर्मेशन में सिखंदासीं पर इन जा जेके हेल्पिंग वर्ब्स आहिनि डू एंड डज़ मतिलबु जंहिं जुमिले में असां हूअं त डज़ त उन्हनि सां ई लॻंदी आहे जिन जुमिले में एस ES ऐं IS हूंदा आहिनि ऐं जिथे जंहिं जुमिले में डज़ इस्तेमालु थींदी आहे त वरी उते एस ES ऐं IS जो वजूद ख़तमु थींदो आहे फेल पंहिंजी असली सूरत में अची वेंदो आहे। उहो बाद में सिखंदासीं। अचो त फॉर्मेशन खे ॾिसूं। सेंटेंस जी सेंटेंस फॉर्मेशन आहे उनमें प्लस में पहिरियां सब्जेक्ट ऐं प्लस में मेन वर्ब ऐं प्लस में ऑब्जेक्ट ऐं प्लस में कॉम्प्लीमेंट रखिणो आहे। इन जो सब्जेक्ट में असां आए खयो आहे मेन वर्ब में असां वाय लफ़्ज़ खयो आहे जॾहिं जेका इहा फेल जी पहिरीं सूरत आहे। प्लस में ऑब्जेक्ट ॾेई ऐं प्लस में कॉम्प्लीमेंट ॾिनो आहे यानी हिन में ऑब्जेक्ट कॉम्प्लीमेंट अचनि था। जेकॾहिं तव्हां कॉम्प्लीमेंट नथा ॾियो सो बि जुमिलो ठही वेंदो। जेकॾहिं तव्हां ऑब्जेक्ट नथा ॾियो सो बि जुमिलो ठही वेंदो पर सब्जेक्ट ऐं वर्ब इन जो रखणा आहिनि। जुमिलो थी वियो आई बाय बुक्स फ्रॉम मार्केट यानी मां मार्केट मां किताब ख़रीद कंदो आहियां। अचो त हेठि नेगेटिव सेंटेंस आहे नाकारी जुमिलो आहे सब्जेक्ट प्लस डू डज़ प्लस नॉट प्लस मेन वर्ब प्लस ऑब्जेक्ट ऐं प्लस कॉम्प्लीमेंट रखणो आहे। सब्जेक्ट में असां आए रखियो आहे प्लस में डू डज़ जा ऑप्शन थो ॾिए। हाणे असांखे इहो ॾिसणो आहे त आए सां डू लॻंदी आहे डज़ लॻंदी आहे। ज़ाहिरी ॻाल्हि आहे असां डू लॻंदी आहे यानी कंहिंखे असां डू रखियो आहे ऐं प्लस में नॉट प्लस में बाय रखियो आहे मेन वर्ब सां ऐं प्लस में बुक्स प्लस में फ्रॉम मार्केट यानी आई डू नॉट बाय बुक्स फ्रॉम मार्केट यानी मां मार्केट में किताब ख़रीद न कंदो आहियां। तव्हांखे इहा ख़बर हुजणु खपे त जेको डू आहे उहो हेल्पिंग वर्ब आहे उहो आई वी यू दे ऐं पीरियड नेम सां ई इस्तेमालु थींदो आहे। टे नंबर आहे इंटरोगेटिव सेंटेंस आहे जंहिंमें असां डू या डज़ मुंड में रखी जेको हेल्पिंग वर्ब आहे प्लस में सब्जेक्ट ऐं प्लस में मेन वर्ब रखणा आहिनि ऐं प्लस में ऑब्जेक्ट ऐं प्लस में कॉम्प्लीमेंट यानी थी वेंदो डू आई बाय बुक्स फ्रॉम मार्केट यानी शाम मार्केट मां किताब ख़रीद कंदो आहियां। इहो तव्हांजो सवाली जुमिलो थी वियो यानी सवाली जुमिले खे करण लाइ असां डू ऐं डज़ अॻियां रखंदा उन सां ठाहिणो आहे। चौथों आहे इंटरोगेटिव एंड नेगेटिव सेंटेंस यानी सवाली ऐं नाकारी जुमिलो। चो त कीअं ठहे ॾिसूं। साॻी तरह हिन में थोरो इज़ाफ़ो आहे सवाल में सवाल नाकारी में थोरो फ़र्क़ु आहे। हाणे हिन में आहे फर्स्ट में डू डज़ रखणो आहे प्लस में सब्जेक्ट ऐं प्लस में नॉट प्लस मेन वर्ब प्लस ऑब्जेक्ट ऐं प्लस कॉम्प्लीमेंट यानी डू डज़ जो इज़ाफ़ो करणो आहे मथे जुमिले में इहो ई फ़र्क़ु आहे हिन में नॉट थो लॻे सब्जेक्ट खां पोइ हिन में नॉट न जुमिलो त हीअं ठहे डू आई नॉट
बाय बुक्स फ्रॉम मार्केट, यानी शाम मार्केट में किताब खरीद न कंदो आहियां। इहो तव्हांजो थी वियो सवालिया ना कर। अच्छा, तो आखिरी इम्फेटिक सेंटेंस खे ॾिसूं। इम्फेटिक सेंटेंस में आहे सब्जेक्ट प्लस में डू डज़ रियली लॻाए सघो था ऐं प्लस मेन वर्ब ऐं प्लस ऑब्जेक्ट प्लस कॉम्प्लीमेंट। असां सब्जेक्ट जी जॻह ते आए रखी ऐं डू डज़ या रियली जी जॻह ते असां डू रखियो आहे। हिते तव्हां ॿ ऑप्शन आहिनि तव्हां वटि। डू जी जॻह ते तव्हां रियली बि लॻाए सघो था, पर जेकॾहिं एस ई एस आई सारा जुमिला आहिनि त हुन में जेकॾहिं रियली लॻाए था त उहा कटिजी न, पर जेकॾहिं डज़ हूंदो त उहा कटिजी। जुमिलो आहे आई डू बाय बुक्स फ्रॉम मार्केट, यानी मां वाकई मार्केट मां किताब ख़रीद कंदो आहियां। अचो त हुन जा कुझु मिसाल वठूं जीअं असांजो सेंस अञा वधीक क्लियर थिए। पहिरियों जुमिलो आहे आई ईट मील, यानी मां मानी खाईंदो आहियां। कामरान अली गोज़ टू स्कूल डेली, यानी कामरान अली रोज़ानो स्कूल वञे थो या वेंदो आहे। यादि रखो त जेकॾहिं डेली थो अचे ऐं डेली रूटीन में जेके कम थियनि उहे बि पहिरियों सिंपल आहिनि, ऐं जेके डेली रूटीन खां अलावा कुझु अहिड़ियूं शयूं जेके असां ॼाणींदा आहियूं ऐं कंदा न आहियूं या कॾहिं कॾहिं कंदा आहियूं उहे बि पहिरियों सिंपल आहे। टियों आहे डज़ शी कुक फूड इन किचन, ॾिसी सघो था शी जॻह डज़ लॻो आहे ऐं लॻंदो बि आहे, यानी शाहू रंधिणे में मानी पचाईंदी आहे। ऐं चोथों आहे दे डू नॉट हेल्प अस इन स्टडी, यानी उहे असांजी पढ़ाई में मदद न कंदा आहिनि। पंजो आहे वकार अली बाइज़ बुक्स फ्रॉम स्टोर बुक स्टोर, यानी वकार अली बुक स्टोर मां किताब ख़रीद कंदो आहे। छहों आहे यू रियली काउंट द मनी इन एट होम, यानी तव्हां वाकई घर में पैसा ॻणींदा आहियो। सतों आहे वी स्टार्ट रीडिंग एट 8 PM इन द इवनिंग डेली, असीं रोज़ानो शाम 8 बजे पढ़ाई शुरू कंदा आहियूं। यानी रूटीन त ॾेखारींदा प्रेज़ेंट सिंपल ख़ासि करे अक्सर रूटीन जा जुमिला लिखिया आहिनि। अठों आहे डज़ द डॉक्टर नॉट डेली चेक द पेशेंट, यानी छा डॉक्टर रोज़ानो मरीज़नि जी चकास न कंदो आहे, सवाल ई आहे। हाणे ॾिसी सघो था डज़ लॻो आहे जुमिले में, जेके डज़ न लॻाई आहे ऐं ना करी न हुजे त एस खणी आहे पाण सां गॾु, एस ई एस में आई एस। नाओं आहे माई पेरेंट्स डू लव मी अ लॉट, मुंहिंजा वालिदैन वाकई मूंसां तमामु घणो प्यारु कनि था या कंदा आहिनि। ॾहों आहे गॉड नोज़ ह्यूमन्स हार्ट, ख़ुदा इंसान जे दिलनि खे ॼाणे थो। नाज़रीन, इहो हुई असांजी वीडियो। जेकॾहिं तव्हांखे वणी हुजे वीडियो खे ज़रूरु लाइक करे ऐं महिरबानी करे चैनल खे सब्सक्राइब कंदा।